तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। मैं हूँ आप मन के कोमल दास साहू। अउ आज रे संगवारी हो, 10 दिसंबर 2023 हमर गांव में मनात हे आज शहीद वीर नारायण सिंह दिवस। अउ अभी मैं घर में हों संगवारी हो, एदे मोर माँ ह गोबर फेंकत हे। अउ कुदी सोमलाल ह बैठे हुए हे अपन एहे में, व्हील चेयर में। अउ लोग लइका मन सब एती तेती खेलत हे, कोई नहीं दिखत हे। आज हमर गांव में बहुत जोरदार तरीका से वीर नारायण सिंह दिवस मनाने वाला हन संगवारी हो। आप मन ह वीडियो में लगातार बने रहू, आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया दृश्य दिखाबो। अउ एक कोती हमर का श्रीमती ह भोजन करत हे। कंप्यूटर देखत हे। कंप्यूटर में का काम करत हे ओह? मोबाइल देखत हे। मोबाइल अउ कंप्यूटर दोनों के उपयोग करत हे। हमर घर मोर ट्विंकल बिटिया अभी सो के नहीं उठे, वो अभी मस्त मीठी मीठी नींद भांजत हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ हमर का तैयारी चलत तेला। अउ अभी फिलहाल तो हमर कार्यक्रम अभी नहीं लगे संगवारी हो। 15 दिसंबर के आसपास के, ओखर बाद से लगही, मतलब 18 दिसंबर वाले कार्यक्रम मन सब बहुत सारा लगे, बहुत सारा कार्यक्रम मन तो अभी कैंसिल हो गिस हे मौसम की वजह से। तो आज मैं आप मन ला पूरा हमर, मैं ह जहूँ कहत रहे संगवारी हो कुछ तैयारी दिखाए बर, त हमर घर के कहत हे कि लकड़ी घलो बहुत अकन चीरे के बाँचे कहिके, तेला एक झन चीर डरहूँ, तेहा जा कहत हस न बंधु तेहा। हाँ ना जी, जान। कैसे करहूँ जी? चीरबे जी। अब एकरा मोला लकड़ी चीरे के आदेश मिल गे संगवारी हो, अब मोला थोड़ा सा लकड़ी चीरे लगही। ओखर बाद में ओकरी तैयारी चलत ते कोती वहू मन बलात मोला चलान भैया ऐसे कहिके। अब थोड़ा सा लकड़ी चीर लेथों, ओखर बाद में आप मन ला ओकरी तैयारी दिखाऊँ। देखो संगवारी हो, आज एला मैं ह काम दे हूँ लकड़ी काटे के। ये अब्बा कमचोरहा हे संगवारी हो। वो टेरगा हे जी, वो काला हम देख तो, देखो संगवारी हो, अतरी पान ला इसने तुमन डारथो का, बताहू कमेंट में। तोर बर हर संडे के इसनेच काम दूँ मैं अभी, दू तीन संडे को। कार्यक्रम में जाबे तहन कोन काटही, कैसे भी घर के हालत तो जानते हस। हमर बूता करइया गोड़ टूट गे हे। त हमर बूता करइया के गोड़ टूट गे हे संगवारी हो। तो संगवारी हो, इतना सारा पूरा लकड़ी मैं अकेला अभी चीरत रहे हो, हालत बिन होगे मोर हाथ में, हाथ फोरा आगे, देखो एदे। ओ, एक उदी लइका मन हा घर बुंदिया खेलत हे, झोपड़ी बना हे बैला गाड़ी ला। चलो संगवारी हो, अब मैं ह लेगथों आज आप मन ला वीर नारायण सिंह शहादत दिवस की तरफ, हमारा छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्रता सेनानी वीर नारायण सिंह के आज शहादत दिवस हरे। तो संगवारी हो, हम आ गे हन हमर कार्यक्रम स्थल में एदे अभी। अब ये तरफ चलत हे हमर पूरा तैयारी, बैक कैमरा से दिखात हो आप मन ला। कैसे चलत तैयारी? बढ़िया चलत भैया, दो दिन हो गए तैयारी। अच्छा, 2 दिन हो गए ना तैयारी चलत हे। आओ संगवारी हो, आप मन ला दिखात हो तैयारी किस प्रकार से चलत तेला। ये हरे आज हमर गर्रापार में हवे संगवारी हो, छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्रता सेनानी वीर नारायण सिंह के शहादत दिवस। और यहाँ पे रेखचंद मामा ऊपर में चढ़े हुए हे और बहुत जबरदस्त तरीका से सजात हे संगवारी एकरा। ये स्वागत गेट हरे का मामा? स्वागत गेट। अच्छा, स्वागत गेट ये हरे। तो इस प्रकार से एकदम जबरदस्त तरीका से सजाए जात हे संगवारी हो, छीन अउ गोंदा के फूल से और बर के भी बहुत बढ़िया टाइप के दे एकदम से सजाए गए हे में। अभी पूरा तैयारी चलत हे, अभी अतिथि मन भी आने वाला हे थोड़ी देर के बाद में। संगवारी हो, हमर को बंधु कहात हे, "चल अब आज के बाद हमन दोनों कोई ब्लॉग वीडियो बनात जाबो रोज के इसकी के।" त सही में रोज के बनाबो कथस जी? हाँ। हाँ, सही में रोज के बनाबो। त काला गोठिया डरबे? बहुत कुछ हे, खेत जात जाबो ना रोज के। हाँ, कैसे कुछ भी रहे ते वीडियो बना के डाल देबे। कुछ भी रहे, डालबो ना बेटी। संगवारी हो, अभी शुरू हो गए हे हमर गांव में वीर नारायण सिंह शहादत दिवस के जानदार शानदार रैली, गली भ्रमण, बहुत ही गीत संगीत अउ नाचा बाजा के साथ में गली के भ्रमण होवत हे संगवारी हो। देखो अउ आपो मन ह आनंद लेवो, बहुत ही रमणीय यहाँ के चित्रण हे संगवारी हो। येला आप सब देखो अउ आनंद लेवो अउ कमेंट करके घलोक बताओ संगवारी हो कि ये हमर कार्यक्रम ह आप मन ला कइसे लागिस। री री लो री लो सगा मोरे, री री लो री लो, री री लो री लो सगा मोरे, री री लो री लो, री री लो री लो सगा मोरे, री री लो री लो। गौरा शंभू ला आवो मना लो। आवो मना लो जी, आवो मना लो। गौरा शंभू ला आवो मना लो। आवो मना लो जी, आवो मना लो। कुपार लिंगो ला आवो मना लो। आवो मना लो जी, आवो मना लो। रायतार जंगो ला आवो मना लो। री री लो री लो सगा मोरे, री री लो री लो। री री लो री लो सगा मोरे, री री लो री लो। हाथ ला उठा के जय सेवा बोलो। हाथ ला उठा के जय सेवा बोलो। मुट्ठी ला बांध के जय सेवा बोलो। मुट्ठी ला बांध के जय सेवा बोलो। जय सेवा बोलो जी, जय सेवा बोलो। री री लो री लो सगा मोरे, री री लो री लो। अपन गोंडवाना के राजा बना लो। अपन गोंडवाना के राजा बना लो। संगवारी हो, रेला पाटा के नृत्य अउ गोंडवाना के गीत वास्तव म हमर गांव में हर्ष अउ उल्लास के माहौल हे संगवारी हो। ये दृश्य ल देख के एकदम से हमर हृदय गदगद हो गए हे। सबके वेशभूषा अउ सबके उत्साह उमंग देखते बनत हे संगवारी हो। आज हमर गांव ह सरग बरोबर लगत हे, बड़ा आनंद आवत हे संगवारी हो। आज हमर ये गांव के ये दृश्य ल देख के। दाई ला, गौरा दाई ल सुमर लेना, गौरा दाई ल सुमर लेना। गौरा दाई ल सुमर ले ओ दीदी, गौरा दाई ला, गौरा दाई ला, गौरा दाई ल सुमर लेना, गौरा दाई ल सुमर ले ओ दीदी, गौरा दाई ला, गौरा दाई ला, गौरा दाई ल सुमर लेना। ओ घूम घूम के तेरी जस गाऊं, बाजा बजा के ताली। देव महिमा हमें सुनावे, मोती रावण कंगाली। घूम घूम के तेरी जस गाऊं, बाजा बजा के ताली। देव महिमा हमें सुनावे, मोती रावण कंगाली। ई सेवा काली कंकाली हो दाई, सेवा काली कंकाली। सेवा काली कंकाली हो दाई, सेवा काली कंकाली। ई सेवा काली कंकाली हो दाई, सेवा काली कंकाली। सेवा काली कंकाली हो दाई, सेवा काली कंकाली। ई चांदागढ़ के महाकाली दाई, सेवा काली कंकाली दाई, सेवा काली कंकाली। चांदागढ़ के महाकाली दाई, सेवा काली कंकाली दाई। गौरा दाई, शंभू बाबा के लागी हो। आबे, आबे मोर शंभू बाबा, गोंडवाना के राजा गा। आबे, आबे मोर गौरा दाई, बाबा के लागी गा। ला मनावंव कइसे। जय हो, जय हो शंभू बाबा, तोला मनावंव कइसे। आबे, आबे मोर गौरा दाई, अर्जी मोर सुन के। आज के हमर ये कार्यक्रम के हर्ष अउ उल्लास वास्तव में देखते बनत हे संगवारी हो। हर्ष अउ उल्लास वास्तव में इसी प्रकार से रथे, जिहाँ के हर एक आदमी दिल से खुश हे, दिल से आज प्रसन्न हे अउ आज के कार्यक्रम में हिस्सा ले हे। आबे, आबे मोर डोंगरगढ़ वाली, बिमलेश्वरी मोर दाई वो। आबे, आबे धमधागढ़ वाली, महामाया मोर दाई वो। आबे, आबे मोर दाई वो। आबे, आबे धमधागढ़ वाली। त संगवारी हो, हमर आज के ये कार्यक्रम के मुख्य माई पहुना नवनिर्वाचित सम्माननीय भोलाराम साहू जी, विधायक खुज्जी विधानसभा के आगमन हो चुके हे हमर गांव म। अउ ये ह अभी नवनिर्वाचित होए के बाद में हमरे गांव में सबसे पहली एकर आगमन होवत हे। हमर अतिथि जी के आगमन हो चुके हे संगवारी हो, देखो। अभी आ चुके हे हमर गांव के सियान मन ह हमर माई पहुना के आतिथ्य करे बर संगवारी हो, अउ ओकर मान गौन होवत हे, ओकर में फूल हार चघा के ओकर सम्मान करत हे, ओकर स्वागत करत हे। अउ ओकर बाद में हमन ह अपन अतिथि के वक्तव्य सुनबो, का कथे तेल ला सुनबो, अउ आगे ये कार्यक्रम ला गति देबो संगवारी हो। तब तक ले बने रहो संगवारी हो वीडियो में। अभी वीडियो सिराए नहीं है, अउ अभी तक से वीडियो ला लाइक नहीं करे हो तो लाइक कर दो संगवारी हो, यदि सब्सक्राइब भी नहीं करे हो तो सब्सक्राइब भी कर देहू संगवारी हो। निवेदन है, आप जम्मो मन अपन स्थान में खड़े होए प्रयास करहू। आज हमर शहीद वीर नारायण जी के शहादत दिवस के पावन अवसर में हम सब मन हा एकत्रित होके आज के कार्यक्रम ला संपन्न करे के प्रयास करथन, जोड़े के प्रयास करथन, शुरुआत करे के प्रयास करथन और रद्दा रेंगे के प्रयास करथन। त निवेदन, आप जम्मो मन अपन स्थान में खड़े होए के प्रयास करो। त संगवारी हो, हमन ह अभी लेवत हन कार्यक्रम के आनंद, अउ बड़े-बड़े वक्ता मन हमला शहीद वीर नारायण सिंह के बारे में बताइस हे, किस प्रकार से ओकर जीवन शैली रहिस हे, किस प्रकार से का करिस, तेकर बारे में। माला चांदी करे कर दीदी? हाँ? चांदी करे? कि आप सबके स्नेह, प्रेम और आशीर्वाद ये क्षेत्र के सेवा करे के अवसर मिले हे, एकर लिए आप सब जो है तन, मन, धन से जो काम करके हमन ला आशीर्वाद दे, ओकरे पुण्य प्रताप आज खुज्जी के विधायक के रूप में मिले हे, एकर लिए आप सब ला बहुत बहुत बधाई, शुभकामना। आज हमर जो है वीर नारायण सिंह जी जो है शहादत दिवस कार्यक्रम मनाए बर हम सब यहाँ उपस्थित होए हैं। और वीर नारायण सिंह जी सर्वप्रथम जो है स्वतंत्रता संग्राम सेनानी, हमरे आदिवासी समाज और अन्य समाज के लड़ाई ल लड़ के हमन ला आज ये मुकाम तक पहुंचाए, ओकर शहादत दिवस मनाए बर हमन यहाँ उपस्थित होए हैं। और अइसन शहादत दिवस और जयंती ल काकर मनाथन? जे मानव समाज के लिए संघर्ष करथे, ओकर जीवन में जो है पूरा समर्पण भाव से सहयोग करथे, और जो समाज के लड़ाई ल लड़त लड़त जो है अपन प्राण के जो आहुति दे रथे, ओकर शहादत और जयंती ल हमन मनाए बर एकत्रित होए रथे। ये सोनाखान के बहुत बड़े आंदोलन में भाग लेके आज हमन सब ला जो है ये स्थान देवाए बर अपन जान के कुर्बानी दे हे। संगवारी हो, अभी सांस्कृतिक कार्यक्रम चालू होने वाला हे। ए लइका मन के, ए लइका मन हा एक झोंक पहली पढ़थे, अब एक झोंक हा आंगनबाड़ी में पढ़थे। और डांस होने वाला है, क्योंकि पूरा सबके मोबाइल निकल गए हे सामने में, सब कैमरा धर के रेडी हो गए हे। और जे मन हा दुरिहा दुरिहा में रहिस न, ते मन पास में आ गए हे, डांस देखबो कहिके। अब लइका मन के गाना चालू नहीं होवत हे जी। लइका मन हा खड़े हे। चलो बिना गाना के डांस करो नोनी। गाना म कॉपीराइट झन लग जाए करके मैं ह ये गाना ला स्पीड कर दे हव संगवारी हो। ये लइका मन बहुत बढ़िया डांस करत हे, देखो आप मन भी आनंद लेवो, ताली बजाओ। माध्यम ले धन्यवाद ज्ञापित करत हूँ। सदैव अइसने हमर बहिनी मन ला, हमर संगवारी मन ला अइसने संस्कार, अइसने शिक्षा देवत रहू, त कहीं ना कहीं गर्रापार के गांव छत्तीसगढ़ ला छोड़ के हमर पूरा भारत में हमर राज्य तो प्रसाद वरसाद के व्यवस्था हे नहीं पिंटू? हावे ना, बिल्कुल हावे, बटाथे कोनी सर? बटाथे का? आज के हमर कार्यक्रम के आयोजक। नया आयोजक अउ महाराज जी। अच्छा, ये हरे का? हाँ। खेमराज नेताम। पूजा पाठ करे ना, आज बूढ़ा देव के अउ शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस मना हन। हाँ। बढ़िया ढंग से पूजा पाठ करे हन अउ सब झन ला सेवा जोहार। जेमे हमर छोटे काका भोलाराम साहू आए रहिसे। हमर मुख्य आदिवासी भैया। हाँ, सेवा, सेवा भैया। एकाध ठन शायरी बोल। अरे, मोला नहीं आय भैया, शायरी वाली बोले। माइक पकड़ के बोल। का बोलो भैया? चल, बोल, बोल, बोल। नागपुर वाला बोल। केदे वाला बोलो? ये हमर नागपुर ये दे निकल गया। ते तो ओकर ढक्कन निकाल दे रहे यार। चल, बोलिए, बोलिए भाऊ। जियो का टावर और गोड़ों का पावर आज हर जगह देखने के लिए मिलेगा। हाँ मेरी जान, चल पानी हो। वीर नारायण सिंह अमर रहे, बोल ना। हो गया सर। उसको दिखा सर कैसे आए। ये तरफ अभी प्रसाद वितरण चलत हे संगवारी हो, देखो बहुत खीर पूड़ी वितरण चलत हे कोदी। ये देख खीर पूड़ी के वितरण होत हे कोदी। ये नेमचंद ह मोर कोदी देखा कहाथे, वो भगात हे। कहाँ है एक पूड़ी और खीर कहाँ है? आ तोर कहाँ रे भैया? प्रसाद। तो खीर पूड़ी प्रसाद। अब भगवान दास देथे खीर। झूमर झूमर सुआ नाचो हो, मोर पीपर गौरा के बन महुआ के माला। झूमर झूमर नाचो हो, मोर पीपर गौरा के बन महुआ के माला। झूमर झूमर सुआ नाचो हो, मोर पीपर गौरा के बन महुआ के माला। झूमर झूमर के नाचा हो, मोर पीपर गौरा के बन महुआ के माला। झूमर झूमर सुआ नाचा हो, मोर पीपर गौरा के बन महुआ के माला। झूमर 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 नाचा हो, मोर बन महुआ के बूढ़ा देव बूढ़ी माई ना, ठाकुर देव शीतला दाई ना। त संगवारी हो, जे खा के आए के बाद में हमर गांव में बड़ा सुंदर अकन ले डांस घलोक होइस हे संगवारी हो, जेमा आदिवासी संस्कृति के झांकी देखइस हे अउ बड़ा सुंदर सुंदर डांस देखे बर घलोक मिलिस। अउ महू ला दो शब्द बोले के मौका मिलिस संगवारी हो, सुनो। सुनो वो कह रही है आज भी तलवार की बातें। हाँ। सुनो वो कह रही है आज भी तलवार की बातें कि अपनी कोख से बहती लहू की धार की बातें, दमन शोषण गरीबी और अत्याचार की बातें।